देश के राजा लोग धनुष तुरे खातिर आइल बा। अब बारी बारी से धनुष बजमाइश करता लोग, लेकिन धनुष केहू से हिलत नहीं थे। वही मेरा राजा जनक जी खड़ा होके कहने कि निज निज जाहो लिखन विधि तज हुआ से निज निज गृह जाहो और लिखा न विधि वैदेही विवाहो। प्रमाण साबित करता बबुआ जी कि एक बार में 10-10 हजार राजा लोग धनुष के उठावता, लेकिन धनुष केहू से हिलत नहीं थे। राजा जनक जी क्रोध में आके कहने की तज हुआ से निज निज गृह जाहो लिखा न विधि वैदेही विवाहो। ओ समाज में क्षत्रिय कुल के बालक दू जना बैठा रहले, राम और लक्ष्मण। लखन लाल खिसिया गईले, कहले कि भैया राजा के कहो कि क्षत्रिय कुल के समाज में हतना ललकार के बोला तारे, ई ललकारी इनकर निमन नहीं खेला। लखन लाल कहले का तो बचनिया संभार के बोलो, तो यही जबारे सुनो अरे कोशिला ललनवा हो बचनवा संभार के बोलो, तो यही जबारे सुनो कोशिला ललनवा रे बचनवा संभार के बोलो। यही जबारे सुनो कोशिला ललनवा बचना न संभार के बोला। लखन लाल खिसिया गइल बाड़े। विश्वामित्र जी लखन लाल के समझावता नहीं। ए जी तुलसी बाबा रामचरितमानस में लिखनी कि विश्वामित्र अब समय शुभ जानी बोले अति स्नेह में अब है विश्वामित्र जी राम जी के आदेश देता नहीं कि राम उठा और राजा जनक जौन प्रण कैले बारे वो प्रण के पूरा कर। अब इन्हें मैया सीता जी सूरज नारायण के ध्यान धैले बारी, तनी खड़ा हो जाओ, खड़ा हो जा। ई लो भैया नचनिया हो आ ए लोग के जवन रोल देम तो रोल लो क लेवेला। कबो माइयो बन जाई, कबो मेहरारुओ बन जाई लो, आ कबो समय ओइसन आई कि उहो रोल क देवेला। जवन 5 बजे भोर में रोल होला। एगो राव रे एगो इनकर जोड़ी लागता लैला मजनू के। अब है सीता जी सूरज नारायण से रो के कहा तरीका बोल भैया बारे के तनी रहे के बा कि उगाला अरे शुरू जाए बाबा हो पैया बारी तो रे दुनिया हो गया जो रे गलत बाबा दुनिया हो गया जो
सीता जी कहली कि हे सूरज नारायण ए जनम के दुखिया ये बाबा हो माई बाप नामो धरती से जन्म लिए बाबा घर वानमो ऐसन बलवान दिहत बाबा धनहिया दिहत तो अभी है सीता जी सूरज नारायण के आदेश कैले बारी। अब इन्हें भगवान राम चली अब है ने सीता जी मैया सीता है ने आजा आवो अब पुण्य भैया तनी एगो लइका के तनी भेजल जाओ हमनी। हां तेल लगाओ लइका के भेजी। अरे तेल लगावल रे तेज तराक लइका। अच्छा बबुआ हां है ने जाता तनी माइक धरो तनी माइक अब है ने ऊपर तू ही आवो तू ही आवो माइक धरो। ये लइका तेज लगाता रे आ इहे लइका देश के नाम रोशन करी है ने आ जाता राजा। हाँ हाँ जी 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 तब मन मिजाज ठीक बनो कोनो दिक्कत नखे नो राउड नाम लइका। अरे भाई तो लइका बरलही बाड़े हां राउड नाम बबुआ। अरे लोग पगला गला तो नहीं खन ए महाराज हम पगलाइल बन तई बबुआ नहीं खन तई सियान बारे। ए महाराज पहले चैन बंद करवा देखे ए पहले हाथ यहां से उठाओ एकनी के चैने पर नहीं रहेला कल तुरंत बेचैन करे लगी लइका। अरे बगली के चैन जब एकरा खोजे लगी तो भागे के रास्ता ना मिली हां वही ना खोजिए वही। तब बबुआ राउड नाम रंजन मम्मी मरद हई केकर मरद है मरद हई तो हां माई के दूध पीला ही नहीं खे मरद हई लन्ना ना ओए देखो तब तरह ठंडे ठंडे निकल जाई। चले जाई बबुआ तू हेने आवता तनी ते आव हां हेने आवना ए बबुआ तने हेने आवता ते आवता ए भाई दू गोला है मैं समय के लोग ध्यान देवे चला सुदर्शन आओ मुरली आओ ना उ लइका पटखा गइल बा। हम तो कहन कि हे लइका के भेजती लो तनी मर रहे। हां हां एक के नंबर आ जाइए हेने तो आई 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 अब आज हम एक उड़ जा सका साचो हां खानी साचो खानी हां तो झूठो खानी मरद ना साचो हूं मरद बन। अरे उ कंचा भोआ के नाना हवे कंचा भवा के इनकर मन जन तर कहे जन मनाइल बा काहे ई दू गो नचनिया लोग के देख बड़े मन पगला गइल बा। और बचनिया के ले जाई चौरा में बैठल ए बाबा जाए के बेरा हम मुड़ी छुआ दे ह हां कि मुंह वाला पे बाछी उछी ना छुआ सीधे सीधे बैकुंठ हो जाई बैकुंठ। हां आहे में मरने लइका बोलावो तनी एगो कहां लइका होता। अरे रे वही करे रहेगा। अब ये सीता जी सूरज नारायण के आदेश कैले बारी। हां अब भगवान राम धनुष तोड़े खातिर खड़ा होता ने हां ना केहू धनुष के उठावल देखता ना केहू तुरल देखता। धनुष टूटल बली रामचंद्र की जय रामचंद्र की जय सरस्वती माता की जय हंस बहनी की जय बोरा माई की है भसावन में आयल बड़े का महाराज प्रसादी बटवाई प्रसादी सरस्वती माता के सबकटी माता करला। इहे धनुष टूट गइल आ सखी लोग जुट गइल। हां सखी लोग सूत गइल। सखी लोग सुत गइल ना जुट गइल। हां आ सखी लोग कहत का ए बबुआ लइका आ जाई त ठीक रही। आज पहिरावा सिया जी पहिरावा सिया जी
आय अपन राम जी के माला पहिरावा पिया जी, अपना राम जी के माला पहिरावा सिया जी, गलवा में माला डाली कर पर नमवा, एको बार हुआ समय आके बटनी है कितना देर गावे के बा, कितना देर गावे के बा 20 मिनट हमर समय हो गल बनू, समय हो गल बनू हमार। गलवा में माला डाली करा पर नमवा, अजूर से बन गई तोहरे सजनवा, पहिरावा सिया जी, पहिरावा सिया जी, अपना राम जी के माला पहिरावा सिया जी, अपना राम जी के माला पहिरावा सिया जी। यही जा मैया सीता राम जी के गला में माला डलले बानी, सीता जी राम जी के गला में माला डलने, जयमाल भइल प्रेम से बोली श्री रामचंद्र की भगवान के नाम लो समय समाप्त हुआ, कोनो दिक्कत के बात नहीं, क्यों गिल का ताल में गा दी ना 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 ना